कोन हो जी? भाभी? घर के बुता दुल्हा करही तोर, आगी लगे फैशन मा। ए, तुमा दाऊ, आवा, आवा, बइठा, आवा। ए दे सब धान वान ला देखा था, जगहो नइ हे बइठे के, आवा एती कर बइठा। ए दे धान चाउर हे बगरे हे दाऊ, ए दे उसने तो हवा हे, आवा बइठा, बइठे के जगह नइ हे, किसान आदमी, जगहो कम काय करिए। मैं समझत हंव भाभी, किसान आदमी के धान के बोरी नइ रही, त गिट्टी के बोरी थोड़ी रही ना। ठीक कहत हस दाऊ, बइठा। कइसे भाभी, तू कइसे इहाँ आ गे? तू तो हमन ला हार्ट अटैक देने वाला ना। अब का बताओं दाऊ, जान जुआन देवा दाऊ भाई, नहीं ये बताए के लायक का पूछिया। भाभी, मैं जानत हंव भैया के चाल ला। मारिस पीटिस होही ना? ना, हाँ, ओसना बात नो हे दाऊ। कुछु न कुछु जरूर करे होही। मारे पीटे नहीं होही त गाली गलौज दे होही। कुछु न कुछु करे होही, त तो तू भाग के आया। असने थोड़ी भाग के आ जा। ना, ना दाऊ, ओसना बात नो हे। कुछु तो करे होही, असने तो नहीं भाग गया भाभी। कोई आदमी इसने थोड़ी भाग के चल दी। मैं जानत हंव ओला, बहुत गुस्सेला हे। कुछु नहीं करे दाऊ। कुछु तो करे होही। नहीं, कुछु नहीं करे। त कइसे भाग के आ गया? बहुत टेंशन में हंव दाऊ, झन पूछा, बतात नहीं बने। बस भाभी बस, मैं सब समझ गे। अब तुमला कुछु कहे के जरूरत नहीं। अब भाभी मोला सब समझ में आ गे। तुंहर संग बहुत अन्याय होय, मैं सब समझ गे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। त तुंहर संग ये सब कार्य करे हो, हाँ? तुंहर संग इसने कारनामा करथे हो, हाँ? तब भागे ह तू। तू झन बतावा, मोला सब पता होगे। अच्छा, त इंसान ह अतका तक गिर जही, आज मोला पता चलिस हे। बहुत गंदा हे ये, बहुत गंदा इंसान हे। मैं आज भाभी ओला सबक सिखा के रही, तू चिंता मत करा। आवा दाऊ एती। अच्छा, त बता भाभी, उल्टा मैं तुहरे होत हंव अउ मोला तू मारत हव। उसना नो हे दाऊ, बताए बर लागही तुमला। बताओ। ए मरहा उरके ला गोदरी ले कांचे बर कहेंव, नहीं कांचिस। मोला अतका गुस्सा आइस, मोर जी घुरिया गे, ओकरे मैं आ गे। अरे, मैं कतका कन सोच डारे हंव अलग गलत में। तुमो भाभी, ये आदमी पूरा परेशान हो गई। जो दर्द मिला अपनों से मिला।